सांसद वरुण साव अनुसूचित जाति के छात्र मन बर 6000 करोड़ देहे के योजना ला केंद्र सरकार के अहम योजना बताइस। सांसद अरुण साव कहिस, ये योजना के 1 करोड़ ले ज्यादा अनुसूचित जाति के छात्र मन ला पढ़ाई म मदद मिलही। किसान हड़ताल अउ प्रदेश म किसान मन के समस्या ले छुटकारा पाए बर प्री मैट्रिक अनुसूचित जाति के छात्र मन ला स्कॉलरशिप के मुद्दा ला भुनाए म लगे हे। एकर जरिए बीजेपी अनुसूचित जाति के बीच अपन छवि सुधारे के काम करत हे। इस मूल मंत्र के साथ सरकार काम कर रही है, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास। हर वर्ग को ध्यान में रखकर हर वर्ग विकास के मुख्य धारा में आए, देश के विकास में योगदान करे, इस दृष्टि से योजना बनाकर सरकार काम कर रही है। इसी के तहत अनुसूचित जाति के विद्यार्थियों को समयबद्ध तरीके से, पारदर्शी तरीके से छात्रवृत्ति की राशि मिले, इस दृष्टि से अनुसूचित जाति वर्ग के विद्यार्थियों के पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति के लिए एक बड़ी योजना भारत सरकार ने बनाई है। इस योजना में लगभग 60,000 करोड़ रुपए का निवेश होगा, जिसमें से 60% राशि केंद्र सरकार खर्च करेगी। अब बेरा हो गए हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।